नचनिया के माने ये है कि सब सुर से सूता फड़े नोने ना होखे इसाफ ना होखे बेचारी सरिया मिलल त तनी फुर्ती में आ गई ह हेलो बोला हूं के बा सरिया बात ना फुर्ती में बड़े गोधिया में कितना फुर्ती में है तोहरा हेलो हम तोहरा प्रीतिया दिल के दुनिया लुटा के बाटी हम तोहरा प्रीतिया में दिल के दुनिया लुटा के बाटी तुम मानो न मानो का नाम और लोग भैया के अच्छा हमने के न्यायाधीश महोदय के तरफ से पुरस्कार बा जी बार बार बोल उठ बैठे के नहीं थे हां उठ बैठ मत करो खड़ा रहो खाली अब के तो राजधानी पकड़ ले भी है उठ रहा अरे इनको ये सजाए मैं उठ बैठ कर लिक्स एक्सप्रेस मत बना काठ हो जा बजाई Bala
देखनी भोरे भोरे में जाता रही दोबारा दोबारा देखनी भोरे भोरे में जाता रही दोबारा दोबारा काला गोरा देखनी भोरे भोरे में जाता रही दोबारा काला गोरा भोरे भोरे फेंके जाता रही गोबारा काला गोबारा देखनी भोरे कोबरा देखलू हाँ अभी आ साँझक जाके धामिल देख ली हो ना होगा तो 12 बजे दिन में भेंट करबो नु तो कौन देख लिया तो पनिया साफ मिली बढ़िया से कुछ पनिया से कनिया ना बोले चलिए फिर एक बार भजन कीर्तन प्रोग्राम में दोबारा हमरा गावे के सौभाग्य प्राप्त भइल रवा से पूर्व गवैया के सुनता निकल से बहुत भाई ई सब रउरा लोग के बलिहारी बा ना जी तो आज हमने के कौन भैया हाँ रुई मत की लड़का के रुई छीड़ बस वे लड़का तक ये फाड़ देले बारे जा ए जगैया पर बबुआ 24 घंटा खंड श्याम भइल बा अखंड श्याम के मतलब का होला अखंड के मतलब कोनो चीज से खंडित मत होके राम नाम दीप ज्योति माला से रामायण पाठ से कोनो चीज से ना खंडित होके ओकरे खंड अखंड कहल जाला अष्ट जाम का मतलब का होला 3 घंटा के एक जाम आ 8 से 3 के गुना करम तो 38 के 24 तो 24 घंटा काहे होला कहना 33 34 घंटा हो जाला ऐसे के दिन रात मिला के 4 पहर होला ना जी आ 4 वर्ण होला 4 वेद होला वही अनुसार खंड श्याम बनावल गइल बाटे ना जी एमे इतना बोल हटे अभिषेक बाबा तुलसी बाबा मानस में लिखले बानी कि कलयुग केवल नाम आधारा सुमिर सुमिर नर उतर ही पारा नाम जपत शिवयंबर भयऊ जन्म मरण का संशय गयऊ नहीं कलिकर्म न भक्ति विवेकू